मैं कोई माँ को भूत तो हूँ कोनी, आएगी जणे ही दिख री हूँ। आजा, आजा, अंदर आजा माँ। हाँ, चाल। और बता माँ, कियां है? कियां के? माँ तो बिसी है जिसी तू छोड़र गई। लड़ाई खोरी। और तू बता बेटा, तू कियां है? मैं भी बिसी हूँ जिसी तू सासरे भेजी। भिड़ाऊ भाटो। मैं कद भड़काया भाटा, जिको तू भड़काऊ भाटो के मने? तो मैं कद लड़ाई करी जिको तू मने लड़ाई खोर केवे? मैं तो मजाक करती माँ। क्यों? ओ कोई टीवी चैनल कोनी, घर है थारो। और तू कोई कपिल शर्मा कोनी, बेटी है म्हारी। और मैं कोई शो में आयोड़ी मेहमान कोनी, माँ हूँ थारी, जिको करी मजाक। अच्छा, अच्छा, ठीक है, तू बता, चाय लेसी के ठंडो? बे तो मैं आधी आधी घंटा रे गैप में दोनों ही लेऊं, पर पावणा कठे है, दिखिया कोनी। काई यो? चाल, तू खुद देख। चाल, चाल। अब आएगा मजा। प्रणाम करूं मम्मी जी। राजी रो भाई, राजी रो। इयां कियां? इयां कियां तो ए केवे कि आज सासू जी आवे जणा आज को खाणो तो मैं ही बणासूं। ले जणे, मैं अठे हूँ जित्ते मैं तो पावणा रे हाथ रो ही खासूं खाणो। चिंता ही ना करो मम्मी जी, मैं भी तैयार हूँ खिलाणे वास्ते। लो जणे पावणा, पहला दो कप चाय बणा दो। अबार लो, थे अंदर बैठो। हाँ, ठीक है। अब आएगा मजा। और बता, सासू ससुरा आया करे है के? ए है, अलग होया बाद तो बे एक कर ही आया और बीच दिन ही में लड़ाई कर ली। जणा आज तक तो पाछा आया कोनी। कोई नी, नहीं आवे तो नहीं सरो, तू इतो दुख ना करया कर। देख कितनी माड़ी हुई है। लो मम्मी जी चाय। अरे बा पोछा वाली बाल्टी कठे है, पोछा लगा दूं। मन्ने के ध्यान, थे लगाओ पोछा, पेड़िया नीचे पड़ी हुसी, देख लो। ठीक है। पोछा ही पावणा लगावे। हाँ, केवण ने पति है मेरा, पर घर के कामां में सारो एकदम कुंवारी नणंद जैसा लगावे। वाह भाई, और बता कियां है? और तो के है, अब घूमण को प्लान है आगे, मनाली जावां। वाह भाई, मैं तो धिंगाणे ही दुख दुबड़ी होई कि बेटी ने सासरो किसोक मिले, पर बेटी ने तो सासरो चोखो मिले। हाँ। ले आ जणे, घर तो दिखा फेर। हाँ, चलो। अब आएगा मजा। कुछ दिन बाद। बेटा, इयां उदास हुयो कियां पार पड़सी? जाणो तो पड़सी। नानी, जाणो पड़े, जिको आयो बने सबने जाणो पड़सी। पर माँ, तू इतनी जल्दी? अरे पागल, घरे जा री हूँ मैं, ऊपर कोनी जा री। दुख को लेवल थोड़ो कम कर बेटा। मने ध्यान कोनी माँ, बैठी है नी कई दिन और। 7 दिना सु बैठी हूँ, किसा खेत बाया है मैं? अबे उफदगी मैं बैठी बैठी। तो 5-7 दिन खड़ी खड़ी और काट दे। हे राम, कांई बावली बातें करे। जाणो पड़सी मने, समझ बात ने। ठीक है। पावणा कठे है, पावणा ने बुला। सीधो जाणो। आऊं, पगानो धो के आऊं। जल्दी आया, माँ उडीके। हाँ, आऊं। हाँ मम्मी जी। भाई पावणा, आज जाऊं हूँ तो एक बात कहवण ने बुलाई हूँ थाने। हाँ, हाँ, कहो मम्मी जी। मम्मी जी, कांई हो? पावणा, थारे जिसो पति और म्हारी बेटी ने दियो ले ढूंढती नी, तो ही कोनी मिलतो। इत्तो ध्यान रखो, इत्तो सायरो लगाओ थे इरो घर रे काम में। भाई, लुगाई री इज्जत करनो और देखभाल करनो तो कोई थोंसू सीखे। अरे मम्मी जी, इसी कोई बात कोनी। इसी बात है जवाई जी, भगवान करे थारे नजर नहीं लागे और थे म्हारी बेटी ने इयां ही खुश राखो। अरे थे बा चिंता ही ना करो। हाँ, ल्यो जणे अब मने बस स्टैंड छोड़ियो। हाँ, चलो। अब बता, मूर्ति बण के खड़ी के है? थारो जवाई सारे घर का काम करे तो बीर जिसो तो छोरो दियो लेर सोचती तो ही कोन मिलतो। और थारो बेटो एक दिन ही बीनणी तबीयत खराब ही, घर को काम करे तो लुगाई को गुलाम हो गयो। किसी बीनणी आई है, घर को सत्यानाश कर दियो। घर का छोरा ने काम करनो पड़ रियो है घर रो। तू ला मन दे, मैं काढूं झाड़ू। आ कांई बात है माँ, तू पहला तो काम लागे कोनी, हूँ काम लागूं जणी तू आवे। आ कांई तीखबाजी भी सके? तू जला जला, बकवास ना कर। इयां कियां भाई बता, थारो जुआई घर का पखाना तक साफ करे तो लुगाई की इज्जत करनी और देखभाल करनी कोई बीं सूं सीखो। और थारो बेटो एक दिन आंगणा में झाड़ू काढ दियो बीनणी तबीयत खराब होने पर, तो आ बीनणी घर को सत्यानाश कर दियो। इयां कांई रे, सफा ई लुगाई रो गुलाम हो गयो के रे? तो कांई करूं माँ, 8 बजण लागी है, तू तो काम लागी कोनी, बा बीमार पड़ी है, तो किन्नी तो काम करनो ही पड़ी। तू जला जला, बकवास ना कर, जा। अरे बोल, मिर्गी आगी के जिको जाड़ा चिप गया? थारो जवाई थारी बेटी ने शिमला मनाली लेर जावे घुमाण वास्ते, तो बीरे नजर नहीं लाग जे, वो थारी बेटी को ध्यान ई राखतो रवे। और थारो बेटो आपकी लुगाई ने 2 घंटा मंदिर लेर गयो, बीं में तू घर में कांस घाल दी। अरे शर्म ही कोनी आवे। अरे सुन्ना भाटा, बोल अबे। बस करो तो अब, बेटी सासरे में कियां है, आ बात मैं थाने ई वास्ते बताई के एक दिन थे म्हारी बेइज्जती करो। मैं तो भाई घणो ही रोक्यो खुद ने के मने ए बातां सगळां बीच में नहीं बोलनी पड़े, पर थारो दोगलो चेहरो नी आज मने मजबूर कर दियो के रॉकेट सिंह, आज जे तू नहीं बोलियो नी तो थार पर और थारा नाम पर धूड़ है। हाँ ठीक है, तो मैं म्हारो व्यवहार सुधार लेसूं। सुधार लेऊं? अरे नहीं सुधारी नी तो हूँ मते ही सुधार दूं तन तो। जरूरत कोनी है शब्द कहने की। तू तो पहला आ स्वीकार कर कि तू गलत है और गलती करी है, नहीं जणे जाओ रे टप्पू सामो, थारा अलग हो जाओ। अरे जाओ ईं कन के देखो, आ है ढीठी, क्योंकि आजकल 90% मांयां ने जवाई तो चाहिए बेटी को गुलाम और बेटो चाहिए खुद को गुलाम, जणा खुद की गलती स्वीकार कोनी कर सके। और बा बात सुणनी है थारे कि कई मांयां की नजरां में खुद के बेटी जवाई सूं बढ़िया कोई दूसरो बेटी जवाई कोनी और खुद के बेटा बहू सूं घटिया कोई दूसरो बेटो बहू कोनी। सुणेड़ी है नी? हाँ, सुणेड़ी है। हाँ, तो बे कई मांयां में सूं एक माँ आ भी है, देख लियो गौर सूं इने। और ए इसी लुगायां कदी सुधर भी कोन सके, ई वास्ते जाओ लाडी थे, अलग रहो। अरे जाओ अबे। हाँ, जावां। कुण कहवे के सुधर कोन सके म्हारे जिसी मांयां? अब आएगा मजा। मने माफ करो, म्हारे समझ में आयगी कि मैं गलत हूँ। मने बहू बेटा ने इसी बातां नहीं बोलनी चाहिए। कठे ही कोन जाणो रे, म्हारा बहू बेटा म्हारे सागे ही रहसी। ए, थम, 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 इतनी जल्दी रवे कोनी घर के मायने। तेरे माफी मांगे इयां कीं कोनी होवे। मतलब? मतलब माफी बो मांगसी जिके की वजह सूं आपणे घर में इतनी बात हुई है। मतलब बापू? माथो दुखे नी, जद गोली माथे री नी, बीं री ल्यो जिके री वजह सूं माथो दुख रियो है, जियां की गैस। कहणा मतलब कि वार सीधो जड़ पर करो बीमारी की, ताकि बीमारी जड़ सूं खत्म और माथो पाछो नी दिखे और थारी माँ 2-4 दिन बाद वापस पाछो इसो व्यवहार चालू नी करे। बापू, थारे कहणे को मतलब माँ के इसे व्यवहार में किरी और को हाथ है? बिल्कुल सही पकड़े हो। तो देख रहे हो, डेन पागल होयगो के उदास गया। देखो सा, उदास तो मैं या हूँ के सोनो हो गयो 1 करोड़ रुपया किलो। बताओ थे, ए कोई ढंग है के? हैं? और राजी या हूँ के भले जी करोड़ कोनी, 2 करोड़ रुपया किलो हो जाए सोनो, गहणो तो घर के मांयने आसी आसी ब्याह शादियां में, और मैं गहणो तो आसी भाई, गहणो बिना थोड़ी सरे, हैं? हाँ, और गहणो आसी जण वो बढ़िया भी आसी, और बढ़िया आसी जण सीधो बंदो कठे जासी, सुजानगढ़ जेडीजे ज्वेलर्स। बिल्कुल। बड़ा आपने कही है कि जाओ, चोखी चोखी चीज मिल जाएगी, बढ़िया फूटरा फूटरा डिजाइन आवड़े, और विश्वास तो थाने ठा ई है कि बरसां जेडीजे ज्वेलर्स विश्वास को धणी। हाँ, तो पूगो बठे, और भाव दाव का ध्यान कोनी देणो ज्यादा आपने। अब थे बस खाली इतो ही ध्यान कर लो के थोड़ा समय पहले के भाव हा, तो बस थोड़ा समय बाद के भाव होसी, हैं? माल डबल ही हो रहा है, पूगो फुर्ती हो। हाँ। बापू, थारे कहणे को मतलब माँ के इसे व्यवहार में किरी और को हाथ है? बिल्कुल सही पकड़े हो। पर किरो? बीने देख। कांई बात है बापू, ये इमरजेंसी में क्यों बुलाई हो? इमरजेंसी में के तू अठे एम्बुलेंस है, बाकी है कोई जरूरी बात है जणी बुलाई है। कांई? कांई तो भैया, थारा भाई भाभी अलग होवे। पर क्यों? क्यों क्यों है? तू भी तो रवे अलग तेरे सासू ससुरा स्यूं। मेरी तो बा सागे बणे कोनी। तो आंगी भी बणे कोनी तेरी माँ सागे? आ कोई बात थोड़ी है। आ ई बात है। क्यों? के कारण है जिको बणे कोनी? कारण तू है। मैं कियां हूँ कारण? हाँ बापूजी, चिटकी की है? आ तो बेटा सगळा ने ध्यान है कि आजकल की मायां आपकी बेटियां को सासरो खराब कर देवे है फोन के ऊपर। और ध्यान के राखणो है, प्रत्यक्ष ने प्रमाण की जरूरत ही कोनी। आ बेटी तेरी बहन को सासरो खराब करी राख्यो है तेरी माँ। मैं कांई कर्यो? ज्यादा बकवास नहीं, खड़ी रह चुपचाप है। हाँ, तो मैं इयां कह रह्यो कि आजकल की जिकी मायां है नी, आपकी बेटियां का सासरा खराब करे है फोन के ऊपर चुगली चाला करके। हाँ, तो सगळा ने ध्यान है, पर एक राज की बात आ भी है कि आजकल की बेटियां भी आपको पीरो खराब करे है भाई भाभ्यां का प्रति माँ का कान भर के, और बीं में सूं एक बेटी आ भी है। पर एक राज की बात आ भी है कि आजकल की बेटियां भी आपको पीरो खराब करे है भाई भाभ्यां का प्रति माँ का कान भर के, और बीं में सूं एक बेटी आ भी है। बीं में सूं एक बेटी आ भी है। बीं में सूं एक बेटी आ भी है। बापू, कांई बात करो? मैं कान भरिया? आ खड़ी माँ, पूछ लो। अरे थे आ तो बात बोलो ही ना कि माँ ने पूछ लो या बेटी ने पूछ लो, क्योंकि लोगां शरीर में तो सांसां भरेड़ी होवे, पर थारे माँ बेटियां शरीर में सिर्फ झूठ भरेड़ो है। बापू, आ तो थे सरासर गलत इल्जाम लगा रिया हो। गलत इल्जाम लगा रही हूँ? तो तू मने इयां बता कि म्हारे घर में लारले 2 सालां सूं आ तेरी माँ कांस कर रही है कि बीनणी घर को सत्यानाश कर दियो, बेटो बीनणी को गुलाम हो गयो, जबकि रे ब्याह ने तो 5 साल हो गया, 3 साल तो घणे ही शांति कर दिया, पर अब लारले 2 सालां में या कांस कियां होण लगी है? इयां कियां भाई? मने कांई ठा इयां कियां। ठा कियां कोनी, सीधी सी बात है, 2 ही तो साल होए तेरे ब्याह ने, और तेरे जाया बाद ही इंगी नजर का मायने आं सूं घटिया बहू बेटा कोनी। अरे यार बापू, कांई फालतू बातें कर रहे हैं, आईडी सर ने बिना काम सुणा रही है। आ तो थे सरासर गलत इल्जाम लगायो म्हारे ऊपर, आज म्हारी बेइज्जती हुई है अठे, मैं दोबारा कदे कोनी आऊं थारे घरे। देख तू देख, शर्म ही कोनी मुंह के ऊपर। मेरे तो समझ ऊं बारे है, भगवान थाने और थारे जिसा लोगां ने घड़्यो कियां है। अरे झूठ बोलणा में इत्तो कॉन्फिडेंस कठूं ल्याओ थे चेहरा के ऊपर है, बताओ तो सरी। तो साबित करो कि मैं झूठ बोलूं। चालो। ए बेटा, कांई बताऊं, बीनणी तो बहुत ही बढ़िया आई है। तू ज्यादा भाभी के चक्करां में ना पड़, होशियार बहुत है भाभी। होशियार कियां? वो तू खुद देख ली, बा थने बित्ते ही राजी राखसी जित्ते भाई भाभी को गुलाम नी बण जाए। पछे? पछे लेई बा थाने आडा हाथ। हैं? है नहीं, हाँ, थोड़ी खींच के राख सरू सूं ई। बात तो थारी सही है। कियां? तू के सोचे बापूजी अंदाज हूं बोले? अरे लोग रॉकेट सिंह कहे मने, जिन्नू बड़्यो न बिन्नू पाछो आज तक निकल्यो कोनी, इतिहास है म्हारो, बिना सबूत मैं पग ई कोनी धरूं। अरे दे दिया सबूत, अब बोल। तू बोल ना बोल, म्हारी एक बात सुण। इत्ता दिन तो मैं डरतो हो कि तू तलाक ले लेसी या आपरे पीरे जा बैठ जासी। पर आज मेरो डर निकल गयो, क्योंकि मने ठा पड़ गयो, तेरे घर में अभी भी मिनख जिंदा है। पापा जी, मैं भी बहुत दुखी हूँ, थाणी बेटी सूं और थाणी लुगाई सूं। ले, सुण ले, ए बाई जवाई जी है जिकां के बारे में तू कह्या करे कि दियो लेर सोचती न तो ही कोनी मिलता। सुण ले आस्त्रियां। पापा जी, म्हारा माँ बाप बुढ़ापे में एकला है और मैं बाणो एक ही बेटो हूँ। जे थारी बेटी ने जियां तियां कर समझा दो कि बाणे खन्ने ही रहणो है। कह दियो के पावणा, हाडां में थोड़ी कड़की लाओ लाडी, बिना फालतू डरने की कोई जरूरत कोनी, क्योंकि मैं बेटी पीरे आज बिठाऊं ने काल बिठाऊं बिना कोई बात के। हाँ तो तन्ने मेरे सागे चालणो है तो सीधा माँ बापू खने जावां। नहीं जणे तू देख ली, मेरे घर में तो कोई जगह है कोनी। लो, सुण ल्यो, ओ थारी माँ बेटियां को बिना फालतू को मेल मिलाप, दिन भर फोना पर मनघड़त चुगलियां को परिणाम है जिको थाने किसी स्टेज पर लेर आ गयो। अब थारा हाथ में लाडी, देख ल्यो के करणो है। थाने माँ बेटियां थारा परिवार सागे मिलजुल के रहणो है या फेर कोई एकली ने कमरो किराए लेके रहणो है? आपां ने एक कमरे में कोनी रहणो माँ। और जे म्हारे सागे रहणो है तो थारी गंदी आदतां ने, मनघड़त चुगलियां ने खत्म करो लाडी, नहीं जणे बो रह्यो गेट, कर रह्यो थारो वेट, थारी व्यवस्था अलग करो। माफ करो बापूजी अब मन्ने। मन्ने भी माफ करो पावणा, थे भी और बीनणी तू भी। अरे अरे मम्मी जी, इसी कोई बात कोनी। और श्याणो, थे भी मन्ने माफ करो, आगे हूँ थने शिकायत कोनी मिले। के सबूत है के थे वापस ये मनघड़त चुगली चाला कोनी करो और घर ने सही सलामत राखस्यो? थारी सौगन खार केवां। कुआ का मां पड़ो माँ बेटी जाके, मेरी क्यों सौगन खाओ लाडी, सौगन खाओ एक दूसरे की। म्हे दोनों एक दूसरे की सौगन खावां कि आज के बाद कोई चुगली चाला करां कोनी और परिवार ने बांध के चालसां। एक मौको देणो बणे है म्हारो, ई वास्ते दे रह्यो हूँ। और जे आगू परिवार ने बांध के नहीं चाल्या तो सीधो एक्शन होवेला, इतनी बहसबाजी कोनी होवेला। थारे माँ बेटी अलग व्यवस्था कर लिया, बोलो मंजूर है? हाँ मंजूर है, क्योंकि म्हाने खुद पर विश्वास है कि म्हे सुधार कर लेसां। और श्याणो, आपां भी अब मम्मी जी पापा जी खन चालसां और बठे ही रहसां।